नाज़रीन, थारो शाह वेझो काल्ह सहड़ा माइनर मां ठाहियल धड़ खां धार सिसी वारे मामले में अहम अगभराई थी आहे। थारो शाह पुलिस मुताबिक़ मेहरापुर पुलिस के सिठारजा बाईपास वटां लांगर जी शाख मां बोरी में बंद सिसीअ खां धार धड़ हथायो आहे। अहिड़े इतला मिलण ते ॿिन्ही थाणनि जे पुलिस विच में राब्ता बि कया विया आहिनि, जॾहिं त ॿिन्ही थाणनि जी पुलिस तरफ़ां धड़ ऐं सिसीअ जे DNA टेस्ट कराइण लाइ अलॻि अलॻि जुज़ा लेबोरेटरी चकास लाइ माणिया विया आहिनि। नाज़रीन, ब्यूरो बी रवां सां ही ख़बर शेयर पिया कयूं त थारो शाह वेझो काल्ह सहड़ा माइनर मां हथायल धड़ खां धार सिसी वारे मामले में अहम अगभराई थी आहे। थारो शाह पुलिस मुताबिक़ मेहरापुर पुलिस के सिठारजा बाईपास वटां लांगर जी शाख मां बोरी में बंद सिसीअ खां धार धड़ हथायो आहे। अहिड़ी इतला मिलण ते ॿिन्ही थाणनि जे पुलिस विच में राब्ता बि कया विया, जॾहिं त ॿिन्ही थाणनि जी पुलिस तरफ़ां धड़ ऐं सिसीअ जी DNA टेस्ट कराइण लाइ अलॻि अलॻि जुज़ा लेबोरेटरी चकास लाइ माणिया विया आहिनि।